ओम शांति। अॼु जा वाक्य आहिनि अंतर्मुखता द्वारा सूक्ष्म शक्तियुनि जी लीलाउनि जो अनुभव। 26/6/77 जा वाक्य आहिनि। पंहिंजी वास्तविक साइलेंस जी शक्ति खे सुठी तरह ॼाणे विया आहियो। पंहिंजी वास्तविक असांजी साइलेंस जी शक्ति खे सुठी तरह ॼाणे विया आहियो। जीअं वाणी जी शक्ति जो, कर्म जी शक्ति जो प्रत्यक्ष प्रमाण ॾेखारण में ॾींदो आहे न, उहा सभिनि खां पावरफुल हूंदी आहे साइलेंस जी शक्ति। जीअं वाणी ऐं कर्म जी शक्ति जो प्रत्यक्ष परिणाम ॾिसंदा आहियो, उहा ई सभिनि खां पावरफुल हूंदी आहे साइलेंस जी शक्ति। इन जो प्रत्यक्ष प्रमाण ॾिठो अथव, कॾहिं अनुभव कयो अथव? जीअं वाणी द्वारा कीअं आत्मा खे परिवर्तन करे सघंदा आहियो, ईअं साइलेंस जी शक्ति द्वारा अर्थात मनसा द्वारा कहिड़ी बि आत्मा जी वृत्ति दृष्टि खे परिवर्तन करण जो अनुभव आहे। वाणी द्वारा त जो साम्हूं हुजे उनखे ई परिवर्तन कंदासीं, है न। लेकिन मनसा द्वारा व वाइसलेस जी शक्ति द्वारा केतिरी बि स्थूल में दूर रहण वारी आत्मा हूंदी, उनखे सम्मुख जो अनुभव कराए सघंदा आहियो। बाबा चवनि था मनसा व साइलेंस जी शक्ति द्वारा असां केतिरी बि परे रहण वारी आत्माउनि खे बि सम्मुख जो अनुभव कराए सघंदा आहियूं। जीअं बाबा जो बि थींदो आहे न, हाणे बाबा जो हाणे अव्यक्त मिलन टीवी में ॾिसंदा आहियूं त बि ईअं लॻंदो आहे जीअं सम्मुख बाबा अञा हाणे बि चवनि था। जीअं साइंस जे यंत्र द्वारा दूर जो दृश्य सम्मुख अनुभव कंदा आहियूं, उहा साइलेंस जी शक्ति द्वारा बि दूरी समाप्त थी साम्हूं जो अनुभव तव्हां बि कंदा, अन्य आत्मायूं बि कंदियूं। इनखे ई योग बल चइबो आहे। लेकिन जी साइंस जी साधन जो यंत्र भी कॾहिं काम कंदो आहे, ये साइंस जो साधन जो यंत्र भी तॾहिं कम कंदो आहे जंहिंजो कनेक्शन मेन स्टेशन सां हूंदो। इन ही प्रकार साइलेंस जी शक्ति द्वारा अनुभव तॾहिं थींदो जॾहिं कि बाप दादा सां निरंतर क्लियर कनेक्शन हूंदो। असांजो बाप दादा सां निरंतर क्लियर कनेक्शन हूंदो, तॾहिं ही असां ऐं ॿिया बि अनुभव करे सघंदा आहिनि। हुते सिर्फ़ कनेक्शन हूंदो आहे, लेकिन हिते कनेक्शन अर्थात रिलेशन। जॾहिं बाबा खे असां पंहिंजो पीउ सम्झंदासीं तॾहिं ही करे सघंदा आहियूं। सभी क्लियर अनुभव तॾहिं थींदा जॾहिं मनसा शक्ति जो प्रत्यक्ष प्रमाण ॾिसी सघंदा। बाबा चवनि था जॾहिं अनुभव असांजो बाबा सां कनेक्शन ठीकु हूंदो न, रिलेशन, तॾहिं असां इहे मनसा शक्ति जो प्रत्यक्ष प्रमाण ॾिसी सघंदा आहियूं। हाणे ताईं मनसा शक्ति द्वारा आत्माउनि जो आह्वान करे परिवर्तन करण जी सूक्ष्म सेवा ॾाढी घटि कंदा आहियो। जॾहिं आत्मिक शक्ति वारी सेमी प्योर आत्मायूं पंहिंजी साधना द्वारा आत्माउनि जो आह्वान करे सघंदियूं आहिनि, अल्पकाल जे साधन द्वारा परे वेठी हुई आत्माउनि खे चमत्कार ॾेखारे सघंदियूं आहिनि, पंहिंजी तरफ़ आकर्षित करे सघंदियूं आहिनि, त परमात्म शक्ति अर्थात सर्वश्रेष्ठ शक्ति छा न करे सघंदी आहे न। अॼु दुनिया में केॾा गुरु संत सन्यासी निकिता आहिनि, त इहे पंहिंजी साधना द्वारा जॾहिं परे वेठे बि पंहिंजे फॉलोअर्स खे या कंहिंखे बि आकर्षित करे सघंदा आहिनि, चमत्कार ॾेखारे सघंदा आहिनि, त असां वटि त सुप्रीम शक्ति आहे। त परमात्म शक्ति अर्थात सर्वश्रेष्ठ शक्ति छा न करे सघंदी आहे। हिन जे लाइ विशेष एकाग्रता जी शक्ति खपे। बाबा चवनि था
संकल्पन जी भी एकाग्रती, स्थिति जी भी एकाग्रती हुजणी खपे। असांजी संकल्पन जी भी एकाग्रती, स्थिति जी भी एकाग्रती हुजणी खपे। जॾहिं असांखे एकाग्रती हूंदी, जॾहिं कल्ह बाबा चई न उन महीन बुद्धि ठाहिणी आहे, जॾहिं चाहूं उहो उन समय ओड़ो ई संकल्प करणो आहे, ॿियो कोई संकल्प अचे ई न। एकाग्रत संकल्पन में भी एकाग्रता खपे ऐं स्थिति में भी असांखे एकाग्रता खपे। एकाग्रता जो आधार आहे अंतर्मुखता। अंतर्मुख में रहण सां अंदर ही अंदर ॾाढा कुछ विचित्र अनुभव कंदासीं असां। जॾहिं असां अंतर्मुखी थी वेंदा आहियूं न, अंतर्मुखी अर्थात खुद के आत्मा समझी बाबा खे यादि करे कर्म कंदा वेंदासीं त असांखे अंदर ही अंदर ॾाढा विचित्र अनुभव थींदा। जीअं दिव्य दृष्टि सां सूक्ष्म वतन, सूक्ष्म सृष्टि अर्थात सूक्ष्म लोक जी अनेक विचित्र लीलायूं ॾिसंदा आहियूं न, वैसे अंतर्मुख द्वारा भी सूक्ष्म शक्तियुनि जी लीलायूं अनुभव कंदा। जीअं जेका संदेश खणी वेंदियूं आहिनि, हुननि खे त बाबा दिव्य दृष्टि द्वारा हीअं अनुभव कराईंदा आहिनि। हुननि जी ख़ुदि जी महिनत न हूंदी आहे, उहा असांखे न असां अंतर्मुखता द्वारा भी पंहिंजे पुरुषार्थ अनुसार भी उहो अनुभव करे सघंदा आहियूं। आत्माउनि जो आह्वान करणु, आत्माउनि सां रोह रियान करणु, आत्माउनि जे संस्कार स्वभाव के परिवर्तन करणु, आत्माउनि जो बाप सां कनेक्शन जोड़णु। जीअं माण्हू साम्हूं कंहिंखे कोर्स थो ॾे, साम्हूं कंहिंखे ज्ञान थो ॿुधाए, साम्हूं कंहिंसां ॻाल्हाए थो, साम्हूं कंहिंखे सम्झाए थो, हीअं न करो, हीअं न करो। हीअं असां ख़ुदि खे आत्मा सम्झी बाबा खे यादि करे कहिड़ी भी आत्मा के कोर्स, सम्झो मां पूरी विश्व जी आत्माउनि खे कोर्स थी ॾियां, मां पूरी विश्व जी आत्माउनि खे ज्ञान थी ॿुधायां, मां पूरी विश्व जी आत्माउनि खे चवां थी इहे स्वभाव संस्कार ठीकु न आहे, बाबा चईंदा आहिनि ईअं करो, ईअं करो। या के विशेष कंहिं आत्मा खे तव्हांखे ये बाबा जो इहो ज्ञान ॾियणो आहे, त उहा स्थूल में त उहा आत्मा नथी वठे, लेकिन त सूक्ष्म में बाबा खे यादि करे उन आत्मा जे बारे में संकल्प करे ईअं सम्झो मां उन आत्मा खे ज्ञान थी ॾियां। जानकी दादी ईअं कंदा हुया। जानकी दादी पहिरियों न चईंदा हुया मां दीवारनि के कोर्स कराईंदी हुअमि, पेड़ पौधनि के कोर्स कराईंदी हुअमि, क्लास कराईंदी हुअमि। अप्राप्त आत्मा, अशांत दुखी रोगी आत्मा खे दूर वेठे भी शांति, शक्ति और निरोगीपन जो वरदान ॾेई सघंदा आहियो। जीअं शक्तियुनि जे जड़ चित्रनि जे वरदान ॾियण जो स्थूल रूप हस्तनि में ॾेखारियो अथनि न, हस्त भी एकाग्र रूप ॾेखारियो अथनि। वरदान जो पोस, हस्त, दृष्टि, संकल्प एकाग्र ही ॾेखारींदा आहिनि। ये चैतन्य रूप में एकाग्रता जी शक्ति खे वधायो त रूहनि जी दुनिया में रूहानी सेवा थींदी रहंदी। रूहानी दुनिया मूल वतन न, लेकिन रूह खे आह्वान करे करे रूहानी सेवा करे। हिते ही असां के सम्झो असां संकल्प था करूं सभी बीमार आत्मायूं असांजे साम्हूं अचूं ऐं असां उन्हनि खे शांति जो, सुख जो, शक्ति जो, निरोगीपन जो वरदान था ॾियूं। हीअं करे सघंदा आहियो कि मां सभी बीमार आत्माउनि खे, मां आत्मा बाबा खे यादि करे सभिनि खे शक्ति थी ॾियां, सभिनि खे निरोगीपन जो वरदान थी ॾियां। त हीअं करे सेवा करे सघंदा आहियूं। जे जड़ चित्रनि में माण्हू हस्त सां उहो ॾींदा आहिनि, असां एकाग्रता जी शक्ति सां हीअं रूह जी सेवा करूं।
ये रूहानी लीला जो अनुभव करो, ये रूहानी सेवा फास्ट स्पीड में करे सघंदा आहियो। त वाचाऊं कर्मणा सेवा में जो तेरी मेरी जो टकराव थींदो आहे न, नाम मान शान जो टकराव थींदो आहे, स्वभाव संस्कार जो टकराव थींदो आहे, समय संपत्ति जो अभाव हूंदो आहे, हिन प्रकार जे जो भी विघ्न पईंदा आहिनि, ये सर्व विघ्न भी समाप्त थी वेंदा जॾहिं असां ये रूहानी सेवा करणु लॻी वेंदासीं न। त रूहानी सेवा करण सां ये जेका भी असां वाचा कर्मणा सेवा कंदे बि जो भी विघ्न ईंदा आहिनि, इहे भी सभु ख़तमु थी वेंदा। रूहानी सेवा जो हिकु संस्कार ठही वेंदो, हिन संस्कार में भी तत्पर रहंदो। हिन वर्ष ये पावरफुल सर्विस भी आरंभ करो, बाबा चवनि था। तो ये बाबा कॾहिं चई 76 में जो भी आत्माएं वाणी द्वारा वो प्रैक्टिकल लाइफ जे प्रभाव द्वारा संपर्क में आयूं आहिनि, उहे संपर्क में अचण जी उम्मीदवार आहिनि। जो भी आत्मायूं वाणी व प्रैक्टिकल लाइफ जे प्रभाव द्वारा आयूं आहिनि संपर्क में अचण जी ही उम्मीदवार आहिनि ऐं हुन आत्माउनि खे रूहानी शक्ति जो अनुभव करायो। मेहनत जो अनुभव, महानता जो अनुभव करायो। हाणे मेहनत तथा महानता सां गॾु गॾु रूहानीअ जो भी अनुभव करायो हुननि आत्माउनि खे। 3 ॻाल्हियुनि जो अनुभव करायो। त बाबा चवनि था हिन शिवरात्रि ते अहिड़ी स्थूल ऐं सूक्ष्म स्टेज ठाहियो जंहिंसां अचण वारी आत्माउनि खे पंहिंजे स्वरूप, रूह ऐं रूहानियत जो अनुभव थिए। हाणे शिवरात्रि अचे थी न, वाणी द्वारा वाणी सां परे वञण जो अनुभव थिए। ये संपर्क में अचण वारी आत्माउनि खे विशेष उन्हनि जो प्रोग्राम रखो, लक्ष्य रखो कि इन्हनि खे अनुभव कराइणो ई आहे असांखे, न कि सिर्फ़ु भाषण करिणो आहे। चाहे नंढा नंढा संगठन ठाहियो, लेकिन रूहानियत ऐं रूहानी बाप जे संबंध ऐं अनुभव में समीप लायो। हुन आत्मा खे पंहिंजे बाप जे समीप लाइणो आहे असांखे। इन रीति उन्हनि खे जो भी ज्ञान व्यान ॾियणो अथव, कोर्स कराइणो अथव, लेकिन लक्ष्य हुजणो खपे कि असांखे हिनखे पंहिंजे रूहानी बाप जे संबंध में भी लाइणो आहे ऐं अनुभव भी कराइणो आहे। कुछ नवीनता करो। स्थान और स्थिति ॿई खां स्थान और स्थिति ॿिन्ही सां दूर सां ई रूहानियत आकर्षण थिए, रूहानियत जी आकर्षण थिए। असांजी स्थान और स्थिति ॿिन्हिनि द्वारा माण्हुनि खे रूहानियत जो अनुभव थिए। जनरल स्टेज ॾियण जी ॻाल्हि न आहे, जनरल संदेश ॾियण जी ॻाल्हि न आहे, लेकिन उन आत्मा खे पंहिंजे बाप जो सां संबंध जुड़ाइणो आहे। उहा आत्मा मञे कि हा मां आत्मा आहियां, इहो मुंहिंजो पीउ आहे। उहो करिणो आहे, भले करो, लेकिन ये ज़रूर करो। बाक़ी जो कंदा आहियो भले करो, लेकिन ये ज़रूर करो। हिन जे लाइ निमित ठहियल हुई आत्माउनि खे अर्थात सर्विसेबल आत्माउनि खे विशेष हुन ॾींहुं एकाग्रता जो, अंतर्मुक्ता जो व्रत वठिणो पवंदो। भई सम्झो तव्हां सोचो था असां त कुझु सेवा करूं न, त असां त घर में ई वेठा आहियूं, लेकिन अगरि तव्हां घर में भी हाणे जीअं शिवरात्रि अचे थी त घर में भी आहे न विशेष अभ्यास करो, अंतर्मुक्ता जो अभ्यास करो कि हिन शिवरात्रि ते सभिनि आत्माउनि खे पंहिंजे बाप जो परिचय मिली वञे। तव्हां इहे संकल्प करो। तव्हांजो संकल्प काथे भी जो भी आत्माउनि खे इन संदेश न मिलियो हूंदो न, उन्हनि खे संदेश मिलण में तव्हांजो संकल्प कमु कंदो। विशेष एकाग्रता जो, अंतर्मुक्ता जो व्रत हाणे खां ई रखो। जे माण्हू त ॿिया तयारी कंदा, लेकिन असांखे बाबा जे ॿारनि खे छा करिणो आहे?
एकाग्रता जो अंतर्मुखता जो व्रत रखो, संकल्प करो कि हर आत्मा खे पंहिंजे बाप जो परिचय मिली भी वञे, उन्हनि खे सम्झ में भी अची वञे। हाणे न मिलंदा त बाबा सां कॾहिं मिलंदा, है न। हिन व्रत सां वृत्तियुनि खे परिवर्तन करो। जीअं भगत माण्हू स्थूल भोजन करे व्रत रखंदा आहिनि न, त इहे जो बि त्योहार ईंदो आहे न, चाहे दिवाली आहे, होली आहे, हाणे शिवरात्रि आहे, कोई बि त्योहार स्थूल रीति त जो मल्हाईंदा आहियो मल्हायो, लेकिन असांखे उन त्योहार ॾींहुं या विशेष उन खां पहिरियों इहो अभ्यास करिणो आहे। जे त्योहार जो महत्व आहे, जीअं हाणे शिवरात्रि अचे थी, त हिन लाइ असां संकल्प करूं सभी आत्माउनि जी जोत जगी वञे, सभु आत्माऊं बाबा सां मिली वञनि, ज्ञान जो टियों नेत्र खुली वञे उन्हनि जो। जीअं भक्त माण्हू स्थूल भोजन जो व्रत रखंदा आहिनि, त सर्विसेबल ज्ञानी तू आत्मायूं व्यर्थ संकल्प, व्यर्थ बोल, व्यर्थ कर्म जी हलचल सां परे एकाग्रता अर्थात रूहानियत में रहण जो व्रत करो। व्यर्थ संकल्प हाणे खां ई अभ्यास कंदो त उहो संस्कार ठही वेंदो, पोइ असांजो फालतू सोचणु ॻाल्हाइणु करणु सभु बंदि थी वेंदो, असांजी बि धारणा थी वेंदी। त बाबा चवनि था हाणे व्यर्थ सां मुक्त थी एकाग्रता अर्थात रूहानियत में रहण जो व्रत रखो। तॾहिं आत्माउनि जो ज्ञान सूर्य जो चमत्कार, आत्माउनि खे ज्ञान सूर्य जो चमत्कार ॾेखारे में ॾींदो। कोई अलौकिक प्लान ठाहियो, जीअं भक्तनि में अगरबत्ती जी खुशबू परे खां ई आकर्षित कंदी आहे न, त हाणे असां सभु एतिरो व्रत रखूं कि असांजी रूहानियत सां सभी रूह जगी वञनि, बाबा सां मिलन मनाए छॾियो। संपर्क वारनि खे संबंध में लायो, सम्झो हाणे छा करिणो आहे। अनुभव द्वारा उन विशेष आत्माउनि खे आवाज़ फैलाइण जे निमित ठाहियो। ऐं जेकी विशेष आत्मायूं आहिनि, जंहिंजा सुठा सुठा अनुभव आहिनि, उहो बि अगरि ॿियनि खे ॿुधाईंदा त हिन सां बि सेवा थी वेंदी न। अच्छा, अहिड़ा रूहानियत में एकाग्रता जो अनुभव कराइण वारा, हर संकल्प हर सेकेंड रूहानी सेवा में तत्पर रहण वारा, रूहनि खे अनुभव द्वारा राहत ॾियण वारा, अहिड़ा रूहानी सेवादारनि खे बाप दादा जो यादि प्यार ऐं नमस्ते। रूहनि खे अनुभव द्वारा राहत ॾियण वारा, अहिड़ा रूहानी सेवादारनि खे बाप दादा जो यादि प्यार ऐं नमस्ते। दादी जी सां गॾु बाबा जी मुलाक़ात साकार रूप में एकाग्रता जी शक्ति जी कई प्रत्यक्ष प्रमाण ॾिठा। दूर वेठे हुए ॿार प्रैक्टिकल अनुभव कंदा हुया कि विशेष रूप सां बाप दादा मूंखे यादि कई, वो विशेष रूप सां मूंखे शक्ति जी प्राप्ति जो अनुभव कराई। संकल्प ऐं ॻाल्हियूं ॿई तरफ़ जी मिलंदियूं हुयूं, संकल्प ऐं ॻाल्हियूं ॿिन्ही तरफ़ जी मिलंदियूं हुयूं। अहिड़ी प्रैक्टिकल अनुभव ॾिठो न, जो टेलीफोन द्वारा कोई मैसेज मिलंदो आहे त रिंग वॼंदी आहे। वैसे बाप जो संदेश व संकल्प जो डायरेक्शन ॿारनि खे जॾहिं पहुचंदो आहे त कहिड़ी रिंग वॼंदी आहे, अंदर ही अंदर आत्मा में अचानक ख़ुशी जी लहर में रोमांच खड़ा थी वेंदा आहिनि। जीअं टेलीफोन जी रिंग वॼंदी आहे ऐं कोई माण्हू मैसेज ॾींदो आहे, ईअं बाबा अगरि अॼु असांखे विशेष शक्ति भरी अथई, बाबा असांखे यादि कयो अथई, बाबा असांखे कुझु प्राप्ति कराई अथई अॼु, त असांखे अंदर ही अंदर न आत्मा खे अचानक ख़ुशी जी लहर में रोमांच खड़ा थी वेंदा, बाबा चवनि था। लेकिन जीअं कोई रिंग ॿुधंदे हुए बि अनसुनो करे ॾींदो आहे त मैसेज न मिलंदो आहे न, उहो ॿारनि खे अनुभव थींदो ज़रूरु आहे, लेकिन अलबेलेपन में हली हलंदा आहिनि। एकाग्रता जी शक्ति जी लीलाउनि खे कैच न करे पाईंदा आहिनि उहे।
एकाग्रता जी शक्ति की जी लीलाउनि खे कैच न करे पाईंदा आहिनि, लेकिन अनुभव थींदो ज़रूरु आहे। वैसे आत्माउनि खे बि आत्माउनि जो थींदो आहे। पाण नॉर्मल लाइफ में बि तव्हां कुझु सोचो था, साम्हूं वारो बि उहो ई कुझु सोचे, ऐं तव्हां चओ हा मूंखे जीअं वीचार आयो, उहो चईंदो मूंखे बि ईअं ई आयो, त मतिलबु हुन समय तव्हां एकाग्रता जी शक्ति सां ॿिन्हिनि जो कनेक्शन थियो हुयो। त बाबा चवनि था की ॿारनि खे अनुभव थींदो आहे, लेकिन अलबेलेपन में हलाए ॾींदा आहिनि। एकाग्रता जी शक्ति जी लीलाउनि खे कैच न करे पाईंदा आहिनि, लेकिन अनुभव ज़रूरु थींदो आहे। वैसे आत्माउनि खे बि अनुभव थींदो आहे, लेकिन जीअं चारों ओर में हलचल, चारों ओर हलचल हुजे, टेलीफोन जे स्तंभ में हलचल थी वञे त मैसेज कैच न करे पाईंदा न। हुते वातावरण जो, वायुमंडल जो प्रभाव हूंदो आहे, हिते पोइ वृत्ति जो प्रभाव हूंदो आहे। वृत्ति अगरि वृत्ति में चंचलता हूंदी न त असां बाबा जो सिग्नल कैच न करे पाईंदासीं। वृत्ति चंचल हुजण जे कारण मैसेज खे कैच न करे पाईंदा आहियूं। त हिन वर्ष में एकाग्रता जो दृढ़ संकल्प करण वारो ग्रुप तैयार थियणो खपे। एकाग्रता जो दृढ़ संकल्प करण वारो ग्रुप जो ये विचित्र अनुभव करे सके। ये सागर जे तले में वञी करे अनुभव जा हीरा मोती वठणो आहे। त बाबा चवनि था ऐं ज्ञान सागर जी लहरनि में लहराइण जो अनुभव करणो आहे। लहरनि में जो ये अनुभव कयो वो अंदर तले में वञणो आहे। पोइ अमूल्य खजानो तले मां ई मिलंदो आहे न। त पहिरियों त असांखे बाबा जो अनुभव करे करे धीरे धीरे अंतर्मुखता थी करे नया नया विचार सागर मंथन करे नया नया मोती कढो। इहा ॻाल्हि पकी करण सां सभी ॻाल्हियुनि सां ऑटोमेटिकली किनारो थी वेंदो। जॾहिं असां हिन मनन चिंतन में रहंदासीं न त सभिनि ॻाल्हियुनि सां किनारो थी वेंदो। इनखे ई स्वचिंतन स्वदर्शन समर्थ सेवा चइबी आहे। लाइट हाउस माइट हाउस जी ये स्टेज आहे। पोइ दृष्टि जो दान ॾियणो पए, नज़र सां निहाल करण जी ये स्टेज आहे। जॾहिं असां ईअं स्वचिंतन में स्वदर्शन में रहंदासीं न त असां दृष्टि द्वारा कंहिंखे बि नज़र सां निहाल करे सघंदा आहियूं। एकाग्रता शक्ति ॾाढो विचित्र रंग ॾेखारींदी आहे। उहो सिद्धियूं वारा बि एकाग्रता सां ई सिद्धि प्राप्त कंदा आहिनि। स्वयं जी औषधि बि एकाग्रता जी शक्ति सां करे सघंदा आहिनि। अर्थात स्वयं जी बीमारियुनि खे बि उहो एकाग्रता जी शक्ति सां दूर करे सघंदा आहिनि। अनेक रोगियुनि खे निरोगी बि ठाहे सघंदा आहिनि। हूंदा आहिनि न दुनिया में अहिड़ा माण्हू जो ॿियनि जो रोग दूर करे सघनि, लेकिन उहो एकाग्रता जी शक्ति सां थींदो आहे। ॾाढा विचित्र अनुभव हिन सां करे सघंदा आहियो। अनेक रोगियुनि खे बि उहो निरोगी ठाहे सघंदा आहिनि। त उहो त अल्पकाल जा आहिनि। असां वटि त बाबा जी पावर आहे। कोई हल्दी हुई चीज़ खे रोकियो, ये एकाग्रता जी सिद्धि थी वई। स्टॉप चयो त स्टॉप थी वञे। तॾहिं वरदान रूप में जय जयकार जा नारा पईंदा। त असांखे हीअं कोई पंहिंजी शक्ति खे यूज़ न करिणो आहे कंहिंखे चऊं स्टॉप हीअं। ये त बाबा दुनिया वारनि जे बारे में ॿुधाइनि था कि उहे हीअं कंदा आहिनि। असां त बाबा जा ॿार छा न करे सघंदा आहियूं। हाणे वाह वाह जा नारा लॻंदा। जॾहिं असां में बि इहा शक्ति अची वेंदी ऐं असां चऊं स्टॉप, मतिलबु सभु कुझु व्यर्थ नेगेटिव स्टॉप त स्टॉप, निराकारी स्थिति। असांखे पंहिंजी एकाग्रता शक्ति हिन में यूज़ करणी आहे। तॾहिं जय जयकार जा वाह वाह जा नारा थींदा। भाषण ॾाढो सुठो कयो, महिनत ॾाढी सुठी कई। बाबा चवनि था
लाइफ ॾाढी सुठी आहे, पोइ जय जयकार जा नारा वॼंदा। त हिन वर्ष जो एम ऑब्जेक्ट सम्झो डबल सेवा खपे। अमृत वेलो ये स्पेशल सेवा करे सघंदा आहियो। पोइ भक्तनि जे आवाज़ बि ॿुधाए में ॾींदव तव्हांखे। ईअं सम्झंदव जीअं कोई सम्मुख मूंखे सॾु थो करे। इहा शक्ति वधाइणी आहे। जेतिरो बि समय मिले न 2 मिंट 5 मिंट हली वञो एकाग्रता जी शक्ति में, त थोरो थोरो कंदे कंदे जमा थी वेंदी। तॾहिं शक्तियुनि द्वारा सर्वशक्तिवान जी प्रत्यक्षता बि थींदी। शक्तियुनि जी संपूर्णता जीअं अंधनि जे आगे आईने जो कमु कंदी। असांजी संपूर्ण स्थिति अंधनि जे अॻियां आईने जो कमु कंदी। संपूर्णता वर्ष अर्थात इहे संपूर्णता। त हाणे ख़ुदि खे संपूर्ण कीअं करिणो आहे? एकाग्रता जी शक्ति खे यूज़ करो ऐं संपूर्ण ठहो, तॾहिं भाव जी प्रत्यक्षता थींदी। अच्छा, ओम शांति। भाव खे यादि करो।